पश्यतु सर्वकाममवाप्नोतु सर्वत्र नन्दतु सर्वे वै सुखिनः सन्तु। ॐ स्वस्ति नो इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नो ताक्षर्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु। असा सर्वभूमंडळी कोणाय जयाचिला वर्णती लोकतीने उपेक्षुकरा रामदासाभिमानी। जय जय कबीर समर्थ। ज्या ज्या ठिकाणी मनताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे भोले वसंतांसी सदा नमामि। सत्कर्मयोगी वैराग भावी सर्वांगी मंगल बोल भावी। हा कल्प आयुष्य भावी तया गुणा माझिया सकळा हरीच्या दासा। कल्पनेची बाधा न कोणी काढी ही सर्व मंडळी सुखी असो। अहंकाराचा भारा न लागो राजसा माझिया विश्वासा महाविलासी। नामापणे तया सारे कल्याण जामुकीर्तान पांडुरंग पांडुरंग पांडुरंग। सदा समाधि निजबोधवाणी उमा निवासा तिरुपांतकारी। तुझवीन शंभो मदकोणधारी तुझवीन शंभो मदकोणधारी तुझवीन शंभो मदकोणधारी। ओ शंभो हर हर महादेव शंभो। विभूती कुटी चंदनाची कपाळ माळा विदगौतमी पंचाननी स्वनिवांतकारी। तुझवीन शंभो मज कोण तारी तुझवीन शंभो मज कोण तारी। आज आमचो 15वा वर्धापन दीस साजरा जाता, जो 31 तारीख सुरवात जाल्ली भक्तिभावान जे हांगासर न भेदभावान जो आयज हो कार्यक्रम साजरा जाता। जे पयले यजमान आसा तेजे पांय धुता, तशेंच आमचे ब्राह्मण आसा तेजे पांय धुवन जी आरती आसा आनी तशीच फळां आनी जे आसा ते गणेश पुजा ही अर्पण करून प्रत्येकाच्या घरान वचून जे सांगणे करता, जे मागणे करता, ते मागणे केल्या नंतर मागीर दुसऱ्याच्या घरान वता। 5 भायर काडली सांजच्या सकाळीच्या 5 आमचे म्हणजे कमीत कमी 12 वरां लागता फूल फिरता म्हटल्या गांवांत। प्रत्येकाच्या घरान भितर वयता काय दारानूच काम करता? ना आंगणात जे आंगण आसा ते त्या आंगणात रावन ती जे विधी करता कमीत कमी 22 लोकांच्या दिसाक 4 ते 5 घर हांगासर महाप्रसादाचो लाभ घेता।
ह्या वर्सा आमकां जे गेल्या वर्साच्या पेक्षा डबलान हांगासर ह्या वर्सा भावीक जाल्ले आसा. हरशे 3000 ते 4000 आसतले, म्हणजे 4 ते 5000 लोक आमचो येवन महाप्रसाद घेतल्या.